दुःखं अरियसच्चं जातिपि दुःखा जरापि दुःखा अप्पियेहि संपयोगो दुःखो। श्री सुमंगल विहार लुकुसिपाखें न्ह्यब्वःगु बुद्ध व बुद्ध धर्म सम्बन्धी ज्याझ्वः एइपसिक। प्रत्येक आइतबार सुथय्‌सिया 5:30 बजेनिसें 6:30 बजे तक। हाकनं सोमबार सुथय्‌सिया 5:30 बजेनिसें 6:30 बजे तक। बिहिबार व शुक्रबार न्हिनय्‌सिया 4 बजेनिसें 5 बजे तक। स्वयेगु ल्वःमंकादी मते। थुगु ज्याझ्वलय् ग्वाहालि यायेगु इच्छुक महानुभावपिन्सं स्वापू तयादिसँ। भिक्षु पन्यारत्न स्थविर, 9841237267। श्रद्धेय भिक्षु पन्यासार स्थविर, 9849102941। अमीर शाक्य, 9851026572। बुद्धरत्न शाक्य, 9841651265। Supported by Shri सुमंगल बौद्ध संघया भ्वपू नायः हनेबहःम्ह जिमि जहान दिवंगत बहादुर शाक्यया स्मृति मय्‌जु तारादेवी शाक्य सपरिवार, होटल गुडविल, कनिवाः, यल। हनेबहःम्ह जिमि जहान दिवंगत पद्मराज शाक्यया लुमन्ति मय्‌जु हिरादेवी शाक्य, बौद्ध चुचुपाती, येँ। भाजु तीर्थरत्न बज्राचार्य, मय्‌जु अमिता बज्राचार्य सपरिवार, वनबाहाः, यल। जिमि यःम्ह दिवंगत सुपुत्र राजेन्द्र शाक्यया लुमन्ति निर्वाण कामना यासें रत्नकाजी शाक्य, चमेली शाक्य, झातपोल, तःजाःफः, यल। मय्‌जु शान्ति डंगोल सपरिवार, डल्लु, येँ। मय्‌जु सजला डंगोल, टेकु, येँ। दिलराज शाक्य, चम्पानानी शाक्य, लुजः ज्यासः पसः, ठमेल व पुल्चोक। ज्योतिरत्न बज्राचार्य, रोशनी बज्राचार्य, स्वर्ण भण्डार, हेटौँडा। हनेबहःम्ह हिरण्यवर्ण महाविहार क्वाबाया दशपारमिता आजु रत्नवज्र बज्राचार्य नापं तिरिमय्‌जुपिं गणेशमाया बज्राचार्य, नानीमय्‌जु बज्राचार्य सपरिवार, न्याखाचोक, यल। हनेबहःम्ह दिवंगत बाः चैतिकीधर बज्राचार्य व मां रत्नमाया बज्राचार्यया गुणानुस्मरण यासें भाजु गंगाधर बज्राचार्य व मय्‌जु चैत्यशोभा बज्राचार्य सपरिवार, कुमारीपाटी, यल। सकल प्राणीया सुगतिया कामना यासें न्हुच्छेमान महर्जन, नानीमाया महर्जन सपरिवार, दुपा त्वाः, यल। दिवंगत जहान धनबहादुर मानन्धरया निर्वाण कामना यासें मय्‌जु तारा मानन्धर सपरिवार, लगंख्यः। ज्वजलपा। श्री सुमंगल विहारया न्ह्यब्वया बुद्ध, बुद्ध धर्म सम्बन्धी ज्याझ्वः एइपसिक स्वयादीम्ह छितः लसकुस यानाच्वना, जि दुर्गालक्ष्मी। दकलय् न्हापां ज्याझ्वलय् ज्ञानमाला म्ये छपु तयाच्वना, स्वयादिसँ। अप्वः म्वाःसा खुइदँ न्हय्‌दँ थिर मदुगु जीवन। अप्वः म्वाःसा खुइदँ न्हय्‌दँ थिर मदुगु जीवन। थौं ला कन्हय् ला आः ला अले ला, थौं ला कन्हय् ला आः ला अले ला, वइगु स्वः खने मदु दिं। अप्वः म्वाःसा खुइदँ न्हय्‌दँ। नरतन झीगु चेतन च्वला, अमूल्यगु मन चिन्तय् ज्वला। नरतन झीगु चेतन च्वला, अमूल्यगु मन चिन्तय् ज्वला। सीक सीक फुके मते नि ला, सीक सीक फुके मते नि ला, यायेमाः झीसं परया सेवा। अप्वः म्वाःसा खुइदँ न्हय्‌दँ। पाप यानाः धन मुंकाः छु याये? आखिर यंके सुनाकुबिया। पाप यानाः धन मुंकाः छु याये? आखिर यंके फु सुनाकुबिया। धन दक्व वानाः पाप जक ज्वना, धन दक्व वानाः पाप जक ज्वना, वने थें जुइक कुइचिना। अप्वः म्वाःसा 40 दँ 7 दँ। पुजा यायेगु ल्वहंया मूर्ति मखु, बरु रोगीपिन्त वासः बीगु। पुजा यायेगु ल्वहंया मूर्ति मखु, बरु रोगीपिन्त वासः बीगु। पुजा हे भिंगु उपकार यायेगु, पुजा हे भिंगु उपकार यायेगु, व्रत हे भिंगु पाप मयायेगु। अप्वः म्वाःसा 40 दँ 7 दँ, थिर मदुगु जीवन। अप्वः म्वाःसा 40 दँ 7 दँ, थिर मदुगु जीवन। थौं ला कन्हय् ला आः ला अले ला, थौं ला कन्हय् ला आः ला अले ला, वइगु स्वः खने मदु दिं। अप्वः म्वाःसा 40 दँ 7 दँ। सम्पयोगो दुःखो। यइपसिक ज्याझ्वलय् श्रद्धेय भिक्षु पयासार स्थविरपाखें पञ्चशील प्रदान याना बिज्याःगु दु। छिसं नं पञ्चशील ग्रहण यानादी धकाः भलसा कयाच्वना। शील प्रार्थना याना बिज्याहुँ। आयु आरोग्य सम्पत्ति संघ सम्पत्तिमेव च। अतो निब्बान सम्पत्ति इमिना ते समिज्झतु। अहं भन्ते तिसरणे सह पञ्चशीलं धम्मं याचामि, अनुगं कत्वा शीलं देथ मे भन्ते। दुतियम्पि अहं भन्ते तिसरणे सह पञ्चशीलं धम्मं याचामि, अनुगं कत्वा शीलं देथ मे भन्ते। ततियम्पि अहं भन्ते तिसरणे सह पञ्चशीलं धम्मं याचामि, अनुगं कत्वा शीलं देथ मे भन्ते। यमं वदामि तं वदेथ। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। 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 बुद्धं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि। दुतियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। दुतियम्पि धम्मं शरणं गच्छामि। Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Saraṇagamanaṃ sampuṇṇaṃ. Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Tisaraṇena saddhiṃ pañcasīlaṃ dhammaṃ sādhukaṃ surakkhitaṃ katvā appamādena sampādetha. Sādhu, sādhu, sādhu. Sampayogo dukkho. एइपसिक ज्याझ्वलय् श्रद्धेय भिक्षु स्वयंपाखें मटक भट्ट जातकया आधारय् कर्म व कर्मफलया विषयलय् धर्मदेशना बियाबिज्याःगु दु, स्वयादिसँ। समन्ता चक्रवालेसु अत्रागच्छन्तु देवता। सद्धम्मं मुनिराजस्स सुणन्तु सग्गमोक्खदं। धम्मस्सवनकालो अयं भदन्ता। धम्मस्सवनकालो अयं भदन्ता। धम्मस्सवनकालो अयं भदन्ता। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। यादीसं वपते बीजं तादीसं हरते फलं। कल्याणकारि कल्याणं पापकारिव पापकन्ति। श्रद्धेय सकल आवासीय भन्तेपिं, उथें तुं थन बिज्यानाच्वंपिं झी सकल अनागारिका गुरुमांपिं, उथें तुं थौंया दिनसं श्री सुमंगल विहारय् जुयाच्वंगु अष्टमी दिं खुन्हु झी सकल उपासक उपासिकापिं तसकं मनय् श्रद्धा तयाः श्री सुमंगल विहारय् उपस्थित जुयाबिज्याःपिं, सहभागी जुयाबिज्याःपिं सकल धर्मप्रेमी उपासक उपासिकापिं, उथें तुं नेपाल मण्डलपाखें प्रसारण जुयाच्वंगु धर्म उपदेश प्रवचन बाखं न्यनादीपिं झी उपासक उपासिकापिं, थौंया दिनसं झी सकलें विहारय् सहभागी जुयाः झीगु जीवनय् तसकं हे महत्त्वपूर्णगु पुण्य कार्य झीसं सम्पन्न यानाच्वनागु खः। छलपोलपिं सकलें सुंत हे विहारय् बिज्यानाः शील ग्रहण यानाः शीलवान, गुणवान, नैतिकवान व्यक्तिपिं, धार्मिक व्यक्तिपिं जुयाः अथें तुं झीसं गुलि नं हयातयागु पूजा सामग्री, पूजा वस्तु, शान्तिनायक भगवान बुद्धयागु गुणयात लुमंकाः स्मरण यानाः झीसं बुद्ध पूजा याना। अथें तुं आः थुगु अवस्थाय् छलपोलपिं सकलें तयार जुयाच्वंगु हे, तत्पर जुयाच्वंगु हे विशेषं वसपोल भगवान बुद्धं कनाबिज्याःगु उपदेशयात न्यनेगु लागि छलपोलपिं सकलें तयार जुयाच्वंगु खः। अय्‌जुयाः विशेषं थथे उपदेश न्यनेगु अवस्थाय् झीसं तसकं श्रद्धा तयाः गौरवपूर्वक थःगु मनयात, चित्तयात एकचित्त एकाग्र यानाः तसकं श्रद्धापूर्वक झीसं उपदेश प्रवचन न्यनेगु अवस्थाय् झीत यक्व यक्व हे आनिशंस फल झीत प्राप्त जुयाच्वनी। अय्‌जुयाः छलपोलपिन्त थौंया दिनसं न्हाचः जिं बाखं कने न्ह्यः छगू गाथा ब्वना हया। व गाथा अनुसारं छलपोलपिन्त धर्मोपदेश कनेत बिचाः याना। विशेषं थौं मतक भत्त धइगु जातकयात कयाः समय अनुसार छलपोलपिन्त उपदेश कनेगु बिचाः याना। विशेषं आः छुं दिं लिपा चाहिँ नि झी नेपालय् विजयादशमी धकाः नखः अथें तुं मोहनी सुरु जुइ। उगु अवस्थाय् थ्व विजयादशमी धइगु बारे झीसं बौद्ध धर्म अनुसारं स्वयावनीगु खःसा सम्राट अशोकं शस्त्र अस्त्र परित्याग याःगु, हात हतियार परित्याग याःगु, अथें तुं अधर्मयात धर्म जिते याःगु धइगु दिं कथं झीसं मानय् याये बहःजू। अय्‌जुयाः व अनुसारं झीसं थ्व दशैं अवस्थाय् झीगु जीवन झीसं धार्मिक कथं झीसं चाहिँ नि आचरण यानायंकेत कुतः यायेमाः, कोसिस यायेमाः। विशेषं झी नेपालय् स्वयावन धाःसा दशैं अवस्थाय् अथें तुं मोहनी अवस्थाय् चाहिँ नि विभिन्न प्रकारं सत्त्व हिंसा यानाः अथें तुं बलि चढे यायेगु, द्यःपिन्त, देवतापिन्त चाहिँ नि झीगु जीवनय् छुं नं दुःख कष्ट मवयेमा धइगु कथं उगु प्रकारं मति बिचाः तयाः थथे देवतापिन्त चाहिँ नि बलिदान बीगु चलन झी नेपालय् दु। अय्‌जुयाः व अनुसारं स्वयावन धाःसा थ्व धात्थें बांलाःगु खः कि बांमलाःगु खः धयाः झीसं बिचाः याये बहःजू। सुं छम्हय्‌सित झीसं स्याइगु अवस्थाय्, हिंसा याइगु अवस्थाय्, हत्या याइगु अवस्थाय् झीत पुण्य लाइ कि पाप लाइ धकाः झीसं थःथःम्हं हे झीसं बिचाः याये बहःजू। विशेषं सुं छम्हय्‌सियां झीत हत्या याः वइगु अवस्थाय्, हिंसा याः वइगु अवस्थाय्, स्याः वइगु अवस्थाय् थःत यः कि मयः धकाः झीसं बिचाः यानाः उगु प्रकारं थःत सुनानं हत्या हिंसा याइगु अवस्थाय् झीत चाहिँ नि ययाच्वनी मखु। अथें तुं झीपिं थथे दण्ड खनाः, अथें तुं मृत्यु खनाः चाहिँ झी सकलें हे भय जुयाच्वनी, त्रास जुयाच्वनी, अथें तुं ग्यानाच्वनी। अय्‌जुयाः भगवान बुद्धं नं धम्मपदय् क्यना बिज्याःगु अनुसारं सब्बे तस्सन्ति दण्डस्स, सब्बे भहायन्ति मच्चुनो। अत्तानं उपमं कत्वा न हन्नेय्य न घातेय्य धकाः भगवान बुद्धं झी धम्मपदय् क्यना बिज्याःगु दु कि सकल प्राणीपिं दण्ड खनाः चाहिँ नि ग्यानाच्वनी। अथें तुं सकल प्राणीपिं चाहिँ नि मृत्युयात ग्यानाच्वनी। सुं नं प्राणी चाहिँ नि सी मयःगु जुयाच्वन, अथें तुं मृत्यु जुइ मयःगु जुयाच्वन। अय्‌जुयाः थुगु प्रकारं थःत थःम्हं उपमा यानाः झीसं चाहिँ नि हत्या हिंसा यायेगुलिं मुक्त जुइमाः। अथें तुं सुइत नं झीसं हत्या हिंसा मयायेगु, अथें तुं हत्या हिंसा यायेगु लागि झीसं चाहिँ नि अनुबल मबीगु। थुगु प्रकारं झीसं थःगु जीवन चाहिँ नि आचरण व्यवहारय् छ्यलायंकेमाःगु जुयाच्वन। धात्थें झीसं देवतापिन्त धकाः झीसं बलि चढे याइगु अवस्थाय् द्यःपिन्त चाहिँ नि गुबलें नं, द्यःपिन्सं, देवतापिन्सं गुबलें नं चाहिँ नि जितः बलि बी हिं, व थें तुं हिचरे याये हिं धकाः चाहिँ नि गुबलें नं देवतापिन्सं चाहिँ नि धाइ मखु। देवतापिन्त अय् यइ नं मखु। झीसं स्वयावन धाःसा झीसं हि खनीबलय् झीगु मनय् भय दइ कि मदइ? दइ। थाय् थासय् झीपिं ल्यं निगः अवस्थाय्, गुलिं गुलिं अवस्थाय् एक्सिडेन्ट जुयाः चाहिँ नि थाय् थासय् हि दयाच्वनी। र व हि खनीगु अवस्थाय् झीगु मनय् स्याःगु मखंसां नं झीगु मनय् छु दयावइ? भय दयावइ, त्रास दयावइ। अनुसारं थ्व हि धयागु झीत चाहिँ नि उलि यःगु मखु। अय्‌जुयाः देवतापिन्त नं झीसं बलि चढे याःसां नं देवतापिन्सं गुबलें नं चाहिँ नि स्वीकार नं याइ मखु। व थें तुं थथे बलि चढे याइगु अवस्थाय् थ्व बलि सुनां स्वीकार याइ धयागु बखतय् झी अमनुष्यपिन्सं जक हे स्वीकार याइ ला, भूत, प्रेत, राक्षस इमिसं जक हे थथे बलि अपेक्षा याइगु जुयाच्वन। देवतापिन्सं गुबलें नं चाहिँ नि थ्व बलि चाहिँ नि अपेक्षा याइ मखु। देवतापिन्सं विशेष अपेक्षा याइ धयागु हे धार्मिक कथं थथे झीगु जीवन धार्मिक कथं जीवन बिते यानावनीगु अवस्थाय् झी मनूत धर्मय् लगे जुयाच्वनी खनीगु अवस्थाय् देवतापिं तसकं हे लय्‌तानाच्वनी, खुसि जुयाच्वनी, हर्ष ताय्‌काच्वनी। व थें तुं गन चाहिँ नि बांलाःगु धर्म कार्य यानाच्वनी, व थें तुं पुण्य कार्य यानाच्वनी, अय् थासय् देवतापिं नं सम्बन्ध जुयाच्वनी, सहभागी जुयाच्वनी। व थें तुं देवतापिं चाहिँ नि बिज्यानाच्वनीगु जुयाच्वन। झीगु लाया मिखां मखंसां नं गन चाहिँ धर्म पुण्य याइ, बांलाःगु ज्या याइ, अय् थासय् देवतापिं चाहिँ नि बिज्याः यानाच्वनी धइगु झी बुद्ध धर्मय् उल्लेख जुयाच्वंगु दु। अय्‌जुयाः झी न्ह्यागु नं पुण्य कर्म याये न्ह्यः, विशेषं बाखं कनीगु अवस्थाय् बाखं कने न्ह्यः झीसं सुइत निमन्त्रण याइ धइगु बखतय् देवतापिन्त निमन्त्रण याइ ला। समन्ता चक्रवालेसु अत्रागच्छन्तु देवता धकाः झीसं त निमन्त्रण यानाच्वनागु सुइत धइगु बखतय् देवतापिन्त थथे थुगु प्रकारं धर्म देशना कार्यक्रम, व थें तुं पुण्य कार्यक्रम सम्पन्न जुइत्यंगु दु। अय्‌जुयाः मदुपिं इच्छुक देवतापिं चाहिँ नि थुकिया लागि सहभागी जुयाः बिज्याहुँ धकाः झी देवतापिन्त आराधना यायेगु, निमन्त्रण यायेगु चलन दुगु जुयाच्वन। उगु प्रकारं स्वयावनीगु अवस्थाय् देवतापिन्त तसकं ययाच्वनी धइगु हे धर्मकर्म याइपिं व्यक्तिपिं, व थें तुं धर्मकर्मय् लगे जुइपिं व्यक्तिपिं, थथे धर्मकर्मय् लगे जुइपिं व्यक्तिपिन्त चाहिँ नि देवतापिन्सं रक्षा नं यानाच्वनी। गथे कि मांनं थः याकः काय्‌यात, याकः म्ह्याय्‌यात चाहिँ नि गुलि रक्षा यानाच्वनी खः, व थें तुं देवतापिन्सं धार्मिक व्यक्तिपिन्त, व थें तुं धर्मय् लगे जूपिं व्यक्तिपिन्त चाहिँ नि रक्षा याइगु नं जुयाच्वन। व थें तुं गुलिं गुलिं अवस्थाय् देवतापिनिपाखें नं झीत छु दयाच्वनी? ग्वाहालि नं दयाच्वनी। व थें तुं वसपोलपिं देवतापिनिपाखें झीत यक्व यक्व चाहिँ नि उपकार नं दयाच्वनीगु जुयाच्वन। आः थ्व हे सन्दर्भय् वइगु छगू घटना छलपोलपिन्त कना हये। न्हापा न्हापा व्यापारपिं चाहिँ नि 500 जना मयाक व्यापारपिं चाहिँ नि इन्डियानिसें झी काम्बोज धइगु थासय् चाहिँ नि व्यापारया सिलसिलाय् ला जहाजय् च्वनावंगु जुयाच्वन ला। थथे जहाजय् च्वनावंगु अवस्थाय् चाहिँ नि छु जुल धइगु बखतय् इपिं गन वनेमाःगु खः, अन वनीगु लँ चाहिँ नि छु जुल धइगु बखतय् ल्वःमंगु जुयाच्वन, लँ द्वब्यूगु जुयाच्वन। अय्‌जूगु कारणं इपिं चाहिँ नि थः गन वनेमाःगु खः, अन वने मफयाः चाहिँ तसकं हे समुद्रया बिचय् चाहिँ नि इपिं थानाच्वंगु जुयाच्वन। व थें तुं थथे समुद्रया बिचय् थाःगु अवस्थाय् इपिं तसकं हे ग्यानाः, समुद्रय् धइगु विभिन्न प्रकारपिं जन्तुपिं दयाच्वनी ला, जनावरपिं दयाच्वनी। अले इमिपाखें नं भय अन्तराय वयेगु, व थें तुं समुद्रय् धइगु तसकं हे गहिरो खः, विभिन्न प्रकारं चाहिँ नि दुर्घटना जुइ, अय्‌जुयाः चाहिँ तसकं ग्यानाः चाहिँ नि थ्व दुःखं मुक्त जुइमाल। व थें तुं गन वनेमाःगु खः अन वनेत चाहिँ जिमित उपकार यायेमाल धकाः न्ह्याम्हेस्यां जिमित चाहिँ उपकार या, सहयोग या धकाः चाहिँ छम्ह छम्हेस्यां थःथः मानय् यानाच्वंगु देवतापिनिगु नां चाहिँ नि कयाच्वंगु जुयाच्वन। आः झीत नं छुं न छुं जुइगु अवस्थाय् झीसं नं सुया नां काइ? द्यःपिनि नां काइ ला। व थें तुं गुलिं गुलिं अवस्थाय् थःत छुं न छुं जुइगु अवस्थाय् झीसं मांया नं नां काइ झीत ला। अनुसारं इमिसं नं सुया नां काल धइगु बखतय् थःथः मानय् यानाच्वनागु देवतापिं नां काल। तर देवतापिं नां काःसां नं सुं नं चाहिँ नि सहभागी मजू ला, ग्वाहालि यायेत चाहिँ नि अगुवाइ मजू जुयाच्वन। उगु अवस्थाय् छम्ह तसकं हे शीलवान उपासक छम्ह दु जुयाच्वन। व शीलवान उपासक नं व हे दुंगय् चाहिँ नि जहाजय् चाहिँ नि लानाच्वंगु जुयाच्वन। अले उ अवस्थाय् थथे दुःखय् लानाच्वंम्ह व उपासकयात सुनां खनी धइगु बखतय् छम्ह देवतां नं खनीगु जुयाच्वन ला। तसकं धार्मिक व थें तुं शील गुण पालन यानाच्वंम्ह देवतां नं चाहिँ व उपासकयात खनीगु अवस्थाय् चाहिँ नि वैश्रवण धइम्ह देवतां नं चाहिँ छम्ह मेम्ह द्यःयात छु धाइ धइगु बखतय् छं चाहिँ नि थथे दुःखय् लानाच्वंम्ह व उपासकयात चाहिँ नि छं बचय् याहुँ धकाः, व थें तुं गन वनेमाःगु खः अन तक थ्यंकेत इमित उपकार याहुँ धकाः चाहिँ नि छम्ह द्यःयात चाहिँ नि धाइगु जुयाच्वन। अले व थथे धाइगु अवस्थाय् व सेरिसक धइम्ह द्यः देवता चाहिँ नि थथे समुद्रया बिचय् लानाच्वंपिं इमित बचय् यायेगु लागि चाहिँ नि अन देवता चाहिँ नि वइगु जुयाच्वन। वइगु अवस्थाय् चाहिँ नि व देवतां नं छु धाइ धइगु बखतय् जिं चाहिँ नि थन अथें वइगु मखु कि, थन तसकं बांलाःम्ह, भिंम्ह, व थें तुं शील नियमयात पालन यानाच्वंम्ह छम्ह उपासक दु। व उपासकया कारणं यानाः हे जि थन वइगु खः धकाः चाहिँ नि धाःगु जुयाच्वन। थथे धयाः चाहिँ नि व सु खः धकाः चाहिँ नि क्यना नं ब्यूगु जुयाच्वन। अनुसार थ्व उपासक नं थःगु व्यापारया लागि चाहिँ नि व थें तुं छुं नं छु चाहिँ नि ज्या मालेया लागि चाहिँ नि, ज्या यायेया लागि चाहिँ नि थथे छिपिं नाप हे वःगु खः। अय्‌जुयाः चाहिँ नि थ्व उपासक चानचुन व्यक्ति मखु, तसकं हे बांलाःम्ह, भिंम्ह, व थें तुं शील नियमयात पालन याइम्ह, व थें तुं हत्या हिंसा याइ मखुम्ह उपासक खः। अय्‌जुयाः चाहिँ नि छिमित जिं उपकार याःगु खः धकाः चाहिँ नि धाःगु जुयाच्वन। व अनुसारं व देवतां नं थःगु हला रथय् तयाः चाहिँ नि, व थें थःगु विमानय् तयाः चाहिँ नि इमित गन वनेमाःगु खः अन तक चाहिँ नि इमित तयाब्यूगु जुयाच्वन। समुद्रया बिचय् लानाच्वंपिं ला इमित चाहिँ नि अन चाहिँ नि तरे जुयावनेत चाहिँ नि सुनां ग्वाहालि याःगु? सेरिसक धइम्ह देवतां नं चाहिँ नि ग्वाहालि याःगु जुयाच्वन। थथे इमित गन वनेमाःगु खः अन थासय् तयाब्यूगु अवस्थाय् अन मुनाच्वंपिं ला व्यापारीपिन्सं छु धाल धइगु बखतय् छलपोलपिन्सं जिमित तसकं हे तःधंगु उपकार यानाबिज्यात। अय्‌जुयाः जिपिं व्यापार सिधये धुंकाः जिपिं हानं थःगु देशय् लिहां वइगु अवस्थाय् चाहिँ नि छलपोलपिं चाहिँ नि जिमिगु देशय्, जिमिगु थासय् बिज्यानाः चाहिँ नि, जिमिगु थासय् बिज्याहुँ, उगु अवस्थाय् जिमिसं यक्व यक्व चाहिँ नि छलपोलपिं नामं चाहिँ नि जिमिसं बलि चढे याये ला। फैचा, दुगुचा ला, च्वलेचा, अय्‌पिं प्राणीपिं चाहिँ नि स्यानाः छलपोलपिन्त चाहिँ नि बलि चढे याये धकाः चाहिँ नि थथे धाःगु अवस्थाय् चाहिँ नि व देवतां नं छु धाल धइगु बखतय् जितः छिमिसं न्ह्याक्व ला प्राणीपिं स्यानाः जितः बलि चढे याःसां नं दौकिं छुं नं चाहिँ नि फाइदा मरु। व थें तुं थथे प्राणी हिंसा याइगु अवस्थाय् छिमित हे छु जुयाच्वनी कि छिमिसं हे पाप कमय् यानाच्वनी। अय्‌जुयाः थथे जितः चाहिँ नि धात्थें छिमिसं चाहिँ नि उपहार ब्यूगु खःसा, मानय् यायेगु खःसा, छु यायेमाल धइगु बखतय् छिमिसं नं व उपासक थें ला, छिमिसं नं छु यायेमाल धइगु बखतय् शील गुणयात पालन यायेमाः, व थें तुं धार्मिक कथं जीवन बिते यानायंकी, व थें तुं थथे हत्या हिंसा चाहिँ नि यानाः चाहिँ नि छिमिसं उगु प्रकारं चाहिँ नि अधार्मिक कथं चाहिँ नि जीवन बिते मयासें धार्मिक रूपं थःगु जीवन बिते यानायंकी धकाः चाहिँ नि उगु प्रकारं उपदेश ब्यूगु जुयाच्वन। थुकथं अनुसारं नं स्वयावनीगु अवस्थाय् झीत चाहिँ नि क्यनातःगु दु कि देवतापिन्त चाहिँ नि तसकं यःगु धइगु हे छु खः? बांलाःगु ज्या याइपिं व्यक्तिपिं, व थें तुं पुण्य धइगु इमित चाहिँ नि ययाच्वनी। व थें तुं पाप धइगु देवतापिन्त चाहिँ नि ययाच्वनी मखु। आः पाप सुइत ययाच्वनी? भूत प्रेतपिन्त, राक्षसपिन्त इमित चाहिँ नि ययाच्वनीगु जुयाच्वन। व थें तुं आः झी बुद्ध धर्मय् क्यनातःगु दु कि थथे पुन्हिबलय्, अष्टमीबलय् चाहिँ नि गुलिं गुलिं देवतापिं चाहिँ नि थ्व लोकय् चाहिँ नि चाःहिउ वइ हला। चाःहिउ वइगु अवस्थाय् चाहिँ नि झी मनूपिं चाहिँ नि धर्मकर्म यानाच्वनीगु खनीगु अवस्थाय् देवतापिं लय्ताइ हं। छाय् लय्ताइ? देवतापिं लय्ताइ छाय् धइगु बखतय् मनुष्य लोकय् च्वनाः चाहिँ नि मनूतय्‌सं चाहिँ नि धर्मकर्म यानाच्वन। अय्‌जुयाः इपिं सिनाः गन जन्म काः वनी? देवलोकय् जन्म काः वनी। अय्‌जुयाः देव सेनापिं ला, देव परिषद चाहिँ नि देवलोकय् चाहिँ नि यक्व दयावनी धकाः चाहिँ नि इपिं तसकं हे लय्ताइगु जुयाच्वन। व थें तुं झी मनुष्य लोकय् चाःहिउगु अवस्थाय् झी भूमास्थ देवता धकाः दु ला, झी भूमि नाप च्वनीपिं ला, सम्बन्ध दुपिं देवतापिं दु। व थें तुं आकाशस्थ देवतापिं धकाः दु, आकाशय् च्वनीपिं देवतापिं दु। झीसं थन यानाच्वंगु हरेक चाहिँ नि ज्याखँ चाहिँ देवतापिन्सं, इमिसं छु यानी धइगु बखतय् स्वयाच्वनी हला। झीसं बांलाःगु ज्या याःसां नं देवतापिन्सं स्वयाच्वनी, अथे तुं मभिंगु ज्या याःसां नं देवतापिन्सं स्वयाच्वनी। थथे स्वयाः चाहिँ नि थ्व खबर चाहिँ नि गन यंकी धइगु बखतय् सुधर्मा धइगु देवसभाय् ला थ्व मनूपिनि बारे चाहिँ नि धर्म छलफल जुइ हला। सुधर्मा धइगु देवलोकय् चाहिँ नि थ्व देवतापिं बिचय् चाहिँ नि थथे मनूपिनि बारे चाहिँ नि खँ जुइगु जुयाच्वन हला। मनूपिं चाहिँ नि गय् प्रकारं चाहिँ नि जीवन बिते यानाच्वन, धार्मिक कथं जीवन बिते यानाच्वन कि अधार्मिक कथं चाहिँ नि मनूपिं, मनूत चाहिँ नि जीवन बिते यानाच्वन धकाः चाहिँ छलफल जुइगु जुयाच्वन। थथे धार्मिक कथं मनूत चाहिँ जीवन बिते यानाच्वन थ्व खनीगु अवस्थाय् चाहिँ तसकं हे देवतापिं लय्ताइ जुयाच्वन। अथे तुं मनूत चाहिँ अधार्मिक रूपं मेपिन्त हिंसा यानाः, अथे तुं अपराध यानाः मभिंकथं जीवन हनाच्वनीगु अवस्थाय् देवतापिं बिचय् चाहिँ नि थथे मनूतय्सं चाहिँ नि मनू जुयाः जन्म कयाः नं इमिसं चाहिँ नि मनुष्य धर्मयात चाहिँ नि पालन मयासें अधर्मय् लगे जुयाच्वन धकाः चाहिँ नि मनय् चाहिँ नि इमिके चाहिँ नि संवेग धइगु उत्पन्न जुइगु जुयाच्वन। अनुसारं स्वयावन धाःसा झी देवतापिन्त नं यःगु धइगु हे धर्म खः। अथे तुं हत्या हिंसा धइगु द्यःपिन्त चाहिँ नि यइ मखु हला। अज्या गन चाहिँ धर्म यइ अन चाहिँ देवतापिं दयाच्वनी। आः झी नेपालय् स्वयावन धाःसा दशैंबलय् यक्व देवतापिं बिज्याइ थें च्वं कि अमनुष्यपिं बिज्याइ थें च्वं? अमनुष्यपिं ला, भूत प्रेतपिं। आः बलि चढे याइथाय् धइगु भूत प्रेतपिं चाहिँ नि बिज्याइगु जुयाच्वन। अज्या न्ह्यागु जूसां नं झीपिं धार्मिक जुइ, गुलि गुलि झीपिं धार्मिक जुयावनी, उलि उलि झीगु मनुष्य लोक नं विकास जुयावनी। अथे तुं बांलानावनीगु जुयाच्वन। अथे तुं झी मनूपिनि आयु नं ताःगः जुयावनी ला। न्हापा न्हापा स्वयावन धाःसा झी मनूपिनि आयु तसकं हे यक्व दु हला। 80 हजारं मयाक आयु दु न्हापा न्हापा जन्मय्, न्हापा न्हापा पालय्, तर बिस्तार बिस्तारं चाहिँ नि मनूत ला अधर्मय् वंलिसे चाहिँ नि, अथे तुं अधर्मय् लगे जूलिसे छु जुयावन धइगु बखतय् मनूपिनि आयु चाहिँ नि कम जुयावंगु धइगु झी धर्मय् चाहिँ नि उल्लेख जुयाच्वंगु दु। अथे तुं थ्व आयु गुलि तक कम जुयाच्वन धइगु बखतय् भविष्यय् चाहिँ नि 10 वर्ष तक चाहिँ नि आयु चाहिँ नि कम जुइतिनि हला। गुलि वर्ष? 10 वर्ष तक चाहिँ नि झी मनुष्यपिनि आयु चाहिँ नि कम जुयावनी। थथे आयु कम जुयावनीगु कारण छु धइगु बखतय् मनूपिं चाहिँ नि दश अकुशलय् संलग्न जुइगु कारणं ला। दश अकुशल, अथे तुं पञ्चशीलयात तोडे याइगु, अथे तुं हत्या हिंसा याइगु कारणं, अथे तुं खुया कायेगु, व्यभिचार जीवन हनीगु, अथे तुं मखु खँ ल्हायेगु, अथे तुं मादक पदार्थ सेवन यायेगु धइगु गु प्रकारं पञ्चशीलयात चाहिँ नि उल्लंघन याइगु अवस्थाय् चाहिँ नि छु जुइ धइगु बखतय् मनूपिनि आयु नं बिस्तार बिस्तार चाहिँ नि घटे जुयावनी। अथे तुं मनूपिंके चाहिँ नि दया माया धइगु दइ मखु हला। गथे कि झीसं शत्रु छम्हय्सित खनीगु अवस्थाय् झीगु मनय् छु दयावइ? रिस राग दयावइ ला, तं दयावइ। अथे तुं अय् स्वभाव चाहिँ नि झीके दयावइतिनि भविष्यय् ला, आः मखु कि, छुं समय, भविष्यय् चाहिँ नि अय् चाहिँ नि सम्भावना चाहिँ नि दयावयाच्वंगु दु। अज्या न्ह्यागु जूसां नं झीसं चाहिँ दशैं समय, अथे तुं मोहनी समय धइगु झीसं चाहिँ नि उगु प्रकारं झीसं धार्मिक कथं झीगु जीवन चाहिँ नि बिते यानायंकेगु। विशेषं थ्व न्हाचः धइगु अनुसारं थ्व विजयादशमी धइगु झी सम्राट अशोक राजां चाहिँ नि शस्त्र अस्त्र परित्याग याःगु दिं। अथे तुं धर्मयात अपनय् याःगु दिंया रूपय् नं झीसं काये बहःजू। अज्या न्ह्यागु जूसां नं थुगु अवस्थाय् विशेषं झीसं चाहिँ नि स्वयावन धाःसा अशोक महाराज न्हापा न्हापा तसकं हे पापकर्मय् लगे जुयाच्वंम्ह ला। अथे तुं थः राज्य जुइगु लागि, जुजु जुइगु लागि चाहिँ नि थः दाजुकिजापिं चाहिँ नि 99 जना स्याःगु जुयाच्वन। अथे तुं उलि जक नं मखु ला, कालिङ्ग धइगु देशय् चाहिँ नि युद्ध याःगु अवस्थाय्, थथे युद्ध याःगु अवस्थाय् चाहिँ नि लाखौं लाख मयाक मनूत छु जुल? मृत्यु जूगु जुयाच्वन ला। युद्ध याइगु अवस्थाय्, लडाइँ याइगु अवस्थाय् यक्व यक्व मनूत मृत्यु जुइगु जुयाच्वन। अथे तुं लाखौं मयाक मनूत चाहिँ नि छु जुल? अपाङ्ग जूगु जुयाच्वन ला। अथे तुं घाइते जूगु जुयाच्वन। अथे तुं लाखौं मयाक मनूत चाहिँ नि जेलय् कुनातःगु जुयाच्वन। अनुसारं ला थथे कालिङ्ग युद्ध याःगु अवस्थाय् तसकं हे चाहिँ नि मनूत चाहिँ मृत्यु जुल। अथे तुं थ्व कालिङ्ग युद्ध याःगु अवस्थाय् थ्व जूगु थ्व दृश्य चाहिँ नि खनाः चाहिँ नि जुजुया मनय् छु दयावल धइगु बखतय् तसकं हे छु जुल? पश्चाताप जुल। अथे तुं मनय् चाहिँ नि अशान्ति जुल, खलबल जुल। थथे मनय् अशान्ति जूगु अवस्थाय्, तसकं पश्चाताप जुयाच्वंगु अवस्थाय्, मनय् चाहिँ अशान्ति जुयाच्वंगु अवस्थाय् थःगु मनय् चाहिँ नि थः दयावःगु थ्व अशान्तियात मदय्‌का छ्वयेत विभिन्न प्रकारं चाहिँ नि याःगु होम नं याःगु दु ला। विभिन्न चाहिँ नि गुरुपिं बिज्याकाः थःगु मनय् दयाच्वंगु व अशान्तियात हटे यायेत विभिन्न प्रकारं याःगु होम यात। तर छुं नं चाहिँ नि उकिं चाहिँ नि थःगु मनय् दुगु अशान्ति छु जुल, कम मजू ला। नःसां नये मयः, व थें तुं द्यंसां न्ह्यः मवः ला। हरेक अवस्थाय् चाहिँ नि थःम्हं याःगु ला, व पाप कर्म, व थें तुं हत्या हिंसा याःगु, व चाहिँ नि लुमना वयाच्वंगु जुयाच्वन, लुमना वःगु जुयाच्वन। थथे लुमना वःगु अवस्थाय् चाहिँ नि तसकं हे मनय् अशान्त जुइगु जुयाच्वन, व थें तुं पश्चाताप जुइगु जुयाच्वंगु अवस्थाय् छन्हु दिनय् अशोक महाराजं चाहिँ नि थथे राजदरबारय् च्वनाः चाहिँ नि लँय् स्वयाच्वनीगु अवस्थाय् चाहिँ नि सु खनी धइगु बखतय् 77 दुम्ह निग्रोध सामनेर चाहिँ नि खनीगु जुयाच्वन। थथे निग्रोध सामनेरयात खनीगु अवस्थाय् चाहिँ नि व निग्रोध सामनेरयाके ला छुं न छु गुणधर्म दु धइगु सीकाः थुइकाः चाहिँ नि वसपोल भन्तेयात ला थःगु राजदरबारय् चाहिँ नि बिज्याकीगु जुयाच्वन। थथे राजदरबारय् बिज्याकाः व अवस्थाय् चाहिँ नि जुजुं प्रार्थना याकी, छलपोलपिन्सं गन योग्य खः, अन चाहिँ नि फ्यतुना बिज्याहुँ धकाः चाहिँ नि धाइगु अवस्थाय् निग्रोध सामनेर भन्ते गन फ्यतुना बिज्याइगु बखतय् राजा च्वनीगु सिंहासनय् चाहिँ नि फ्यतुना बिज्याइगु जुयाच्वन। थथे फ्यतुना चाहिँ नि व अवस्थाय् चाहिँ नि अशोक महाराजं चाहिँ नि न्यनीगु जुयाच्वन। जिगु मन तसकं अशान्ति जुयाच्वन। उथें तुं जितः चाहिँ नि तसकं हे पश्चाताप जुयाच्वन, जिं याःगु व पाप कर्म यानाः। अय्‌जुयाः जितः छुं न छुं उपदेश, जिगु मन शान्त यायेगु लागि उपदेश छता बिया बिज्याहुँ धकाः चाहिँ नि थथे प्रार्थना याइगु जुयाच्वन। थथे प्रार्थना याइगु अवस्थाय् निग्रोध भन्तें नं चाहिँ नि अप्पमादो अमतपदं पमादो मच्चुनोपदं अप्पमत्ता न मियन्ति एप्पमत्ता यथामथ धइगु गाथा द्वारा चाहिँ नि उपदेश बीगु जुयाच्वन। थथे उपदेश न्यनाः चाहिँ नि थःगु मनय् दुगु व पश्चातापयात छुं भतिचा जूसां नं चाहिँ नि मदय्‌का छ्वइगु जुयाच्वन। अनुसारं सामनेर भन्तेपाखें चाहिँ नि उपदेश न्यनाः छम्ह चाहिँ नि धार्मिक जुजु जुइगु जुयाच्वन। उथें तुं निग्रोध भन्तेपाखें चाहिँ नि उपदेश न्यनाः उथें तुं निग्रोध भन्तेया गुरु ला मोग्गलिपुत्त तिस्स भन्तेथाय् नं बिज्यानाः चाहिँ नि थथे धर्मया बारे सय्‌का सीका थुइका चाहिँ नि उबलय्‌निसें चाहिँ नि गुबलय्‌निसें चाहिँ नि वं चाहिँ धर्मयात सय्‌का सीका बुझे याना थुइका काल, उबलय्‌निसें चाहिँ वं चाहिँ नि हिंसा हत्या यायेगु चाहिँ नि परित्याग याःगु जुयाच्वन हला। उथें तुं हत्या हिंसायात नं वं त्याग यानाच्वल। उथें तुं थःके दुगु गुलि नं ला दरबारय् उथें तुं दुगु हात हतियारत छु यानाछ्वल धइगु बखतय् दक्वं चाहिँ नि त्वःता छ्वःगु जुयाच्वन, विनाश याना छ्वःगु जुयाच्वन। उथें तुं थःगु सुरक्षाया लागि तयातःगु ला तरवार ला जुजुपिंके स्वयावन धाःसा न्हापा न्हापा थःगु सुरक्षाया लागि धकाः इमिसं चाहिँ नि म्हय् तरवार छगू घाना तइगु जुयाच्वन। व तरवारयात नं छु यात धइगु बखतय् टुक्रा टुक्रा यानाः चाहिँ नि वां छ्वयाः चाहिँ नि थौंनिसें जिं चाहिँ सुयात नं हिंसा याये मखु, उथें तुं धकाः चाहिँ नि थ्व प्रकारं ला धर्मयात चाहिँ नि अपनय् याःगु ला। अपनय् याःगु दिनया रूपय् चाहिँ नि झी दशैं विजयादशमी धकाः झीसं चाहिँ नि मानय् याये बहः जू। अनुसारं स्वयावन धाःसा झीसं थथे हात हतियार उथें तुं हत्या हिंसायात त्याग याःगु अवस्था खः थ्व विजयादशमी। अय्‌जुयाः झीसं नं थुगु प्रकारं हात हतियारयात झीसं चाहिँ नि परित्याग यानाः झीसं झीगु जीवनय् झीसं चाहिँ नि बांलाः कथं उथें तुं थःत नं कर्पिन्त नं सकसित नं भिं जुइकथं झीसं झीगु जीवनयात झीसं आचरण याना यंके माःगु जुयाच्वन। उथें तुं व्यवहारय् झीसं चाहिँ नि छ्यला यंके माःगु जुयाच्वन। थुगु प्रकारं झीसं चाहिँ नि पापं झीपिं मुक्त जुइ माःगु जुयाच्वन। झीपिं पापं मुक्त जुल धाःसा झीपिं चाहिँ नि सिना वंसां नं, मृत्यु जुया वंसां नं झीपिं मखुथाय्, मभिंथाय्, बांमलाःथाय् चाहिँ नि जन्म काः वनी मखु। गथे कि अंगुलिमाल भन्ते जीवन स्वयावन धाःसा न्हापा न्हापाया भन्ते जुइ न्ह्यः, उथें तुं धर्मोपदेश न्यने न्ह्यः चाहिँ नि अंगुलिमाल तसकं हे चाहिँ नि ज्यानमारा खः ला, मनूपिन्त चाहिँ नि हत्या हिंसा याना जूम्ह खः। तर गुबलय् चाहिँ नि भगवान बुद्धया उपदेशयात न्यन, उबलय् निसें वं नं अंगुलिमाल भन्ते नं छु यात धइगु बखतय् चाहिँ हत्या हिंसायात त्याग याःगु जुयाच्वन ला। थथे त्याग यानाः चाहिँ नि वसपोल चाहिँ नि थःगु कमी कमजोरीयात चाहिँ नि महसुस यानाः, अथें तुं थःगु कमी कमजोरीयात चाहिँ नि थुइकाः सीकाः बुझे यानाः, अथें तुं धर्म मार्गय् चाहिँ नि पलाः थीगु जुयाच्वन। उगु प्रकारं वसपोल भन्ते चाहिँ नि अरहन्त ज्ञान तक नं प्राप्त याना कया बिज्याःगु जुयाच्वन। या, झीसं थथे न्हापा झीसं झीगु जीवनय् झीसं छुं न छुं कमी कमजोर दयाच्वनी। व कमी कमजोरयात झीसं बुझे यानाः थुइकाः व कमी कमजोरयात झीसं हटे यानाः झीपिं न्ह्याः वने फत धाःसा गथे कि सुपाँय् नं मुक्त जूगु ला चन्द्रमा तसकं हे छु जुयाच्वनी, तल्के जुयाच्वनी, थियाच्वनी थें तुं झीगु जीवन नं छु जुइ धइगु बखतय् धर्मया प्रभावं झीगु जीवन नं छु जुयावनी, तसकं हे बांलावनी, अथें तुं तसकं हे चाहिँ नि विकास जुयावनीगु जुयाच्वन। अय्‌जुया व अनुसारं झीसं थ्व अनुसारं स्वयावनीगु अवस्थाय् चाहिँ नि झीसं गुबलय् चाहिँ झीपिं पाप कर्म मुक्त जुइ, उबलय् चाहिँ झीगु जीवन छु जुयावनी, बांलावनीगु जुयाच्वन, अथें तुं सुधार जुयावनीगु जुयाच्वन। अथें तुं झीसं गु कर्म याःगु खः, व अनुसारं झीत फल वयाच्वनी ला। यादृशं वपते बीजं, तादृशं हरते फलं। झीसं बुँइ झीसं छुं बीज रोपे याइ ला, व बीज अनुसारं हे झीत फल दयाच्वनी। अथें झीसं भिंगु झीसं ज्या यात धाःसा भिंगु फल वयाच्वनी। अथें तुं झीसं मभिंगु ज्या यात धाःसा झीत मभिंगु फल वयाच्वनी। गथे कि झीसं पुसा पीगु अवस्थाय् व पुसा अनुसारं झीत फल दयाच्वनी। अय्‌जुया झीसं थ्व शरीर, वचन, मन धइगु झीसं छु यायेमाः? न्ह्यागु अवस्थाय् नं झीसं बांलाःगु, भिंगु ज्या यायेमाः ला। अथें तुं झीत मनू धयातःगु छाय्? झीके विवेक बुद्धि दुगु कारणं ला झीसं चाहिँ नि भिंगु छु खः, मभिंगु छु खः, पाप छु खः, पुण्य छु खः धयाः झीसं नाला कायेगु क्षमता दुगु कारणं झीत मनू धयातःगु खः। अय्‌जुया झीसं छु यायेमाः धइगु बखतय् झीसं चाहिँ नि भिंगु कार्य झीसं यानायंकेमाः ला। अथें तुं मभिंगु कार्य, मभिंगु पाप कर्म झीपिं चाहिँ नि मुक्त जुइमाःगु जुयाच्वन। अथें तुं झीसं भिंगु यात धाःसा भिंगु फल झीत दयाच्वनी। गथे कि थःम्हं याःगु भिंगु फलया विपाक धइगु झी ल्यूल्यू वयाच्वनी ला। गथे कि झीसं झीगु किचा चाहिँ झी ल्यूल्यू वइ कि मवइ? वइ ला। न्ह्याथाय् वंसां नं झीगु किचा चाहिँ झी ल्यूल्यू वइ थें तुं थःम्हं यानातःगु पुण्य विपाक झी ल्यूल्यू वयाः झीत सुख चाहिँ नि दयाच्वनी ला। अथें झीसं पाप यानातल धाःसा घःचाया ल्यूल्यू, रथया ल्यूल्यू घःचा तुला वइ थें तुं जन्म जन्म पतिकं चाहिँ नि छु जुइ? मभिंगु विपाक ला। झीत चाहिँ नि हनेमालीगु जुयाच्वन ला। अथें तुं यक्व यक्व चाहिँ झीत दुःख कष्ट हनेमालीगु जुयाच्वन। अय्‌जुया व हे सन्दर्भय् छलपोलपिन्त छगू जातक छगू कना हये ला। न्हापा मतक भट्ट धइगु जातक ला। थ्व जातक अनुसारं स्वयावनीगु अवस्थाय् झी भगवान बुद्ध जेतवन विहारय् च्वनाच्वंगु अवस्थाय्, उगु अवस्थाय् चाहिँ नि भन्तेपिसं छु खनी धइगु बखतय् थथे ला, थथे चाहिँ नि तःधंगु उत्सव जुइगु अवस्थाय् चाहिँ नि मनूतय्‌सं चाहिँ नि व सत्त्व प्राणीपिं चाहिँ नि बलि बीगु लागि चाहिँ नि यंकाच्वनीगु खनीगु जुयाच्वन ला। सत्त्व प्राणीपिं बलि बीगु लागि चाहिँ नि थ्व यंकाच्वनीगु खनीगु अवस्थाय् व भन्तेपिसं चाहिँ नि भगवान बुद्धयात चाहिँ नि प्रार्थना याइगु जुयाच्वन। भगवान शास्ता, थथे मनूतय्‌सं चाहिँ नि बलि बीगु लागि चाहिँ नि प्राणीपिं चाहिँ नि यंकाच्वन धकाः धाइगु अवस्थाय् चाहिँ नि भगवान बुद्धं उगु अवस्थाय् चाहिँ नि थ्व मतक भट्ट धइगु जातक चाहिँ नि देशना याना बिज्याइगु जुयाच्वन। थ्व मतक भट्ट जातक अनुसार स्वयावनीगु अवस्थाय् न्हापा न्हापा बनारस देशय् ब्रह्मदत्त धइम्ह जुजुं राज्य यानाच्वंगु अवस्थाय् चाहिँ नि उगु अवस्थाय् छम्ह ब्राह्मण छम्ह दुगु जुयाच्वन ला, तसकं नांजाःम्ह। व ब्राह्मणया मनय् चाहिँ छु बिचाः वइ धइगु बखतय् थःगु जीवनय् शुभ सिद्धिया लागि ला, थःगु जीवन कल्याण कार्य यानायंकेगु लागि चाहिँ नि च्वलेचा छम्हय्‌सित चाहिँ नि बलि ब्यूसा ज्यू धकाः चाहिँ नि थ्व मतिइ वइगु जुयाच्वन। थथे मतिइ वयाः चाहिँ नि थः शिष्यपिन्त चाहिँ नि धाइ कि व च्वलेचायात चाहिँ नि खुसि यंकाः उत चाहिँ नि म्वःल्हुकाः सफा सुग्घर यानाः चाहिँ नि उत चाहिँ नि स्वांमाः तय्‌काः चिनाः चाहिँ नि बलि बीत चाहिँ नि हिँ धकाः चाहिँ नि धाइगु जुयाच्वन। अले धाइगु अवस्थाय् व शिष्यपिन्सं नं छु याइ धइगु बखतय् व च्वलेचा छम्हय्‌सित चाहिँ नि यंकाः ला, खुसि यंकाः चाहिँ नि म्वःमि ल्हुकाः सफा सुग्घर याइगु जुयाच्वन। अले थथे सफा सुग्घर यानाः थथे तयाः प्यानाच्वंगु जुयाः चाहिँ नि गंकित ह्यातुयातःगु अवस्थाय् चाहिँ नि व च्वलय् चाहिँ नि छकः न्हिलीगु, व थें तुं छकः ख्वइगु जुयाच्वन ला। अले थ्व खनाः चाहिँ नि व शिष्यपिं ला तसकं आश्चर्य जुइगु जुयाच्वन। व च्वलय् त छकः न्हिला हल, हानं छकः चाहिँ नि ख्वया हःगु जुयाच्वन। अले थ्व छाय्, अले व शिष्यपिन्सं चाहिँ नि व च्वलय् चाहिँ न्यनीगु जुयाच्वन ला। छिपिं छाय् चाहिँ, छ चाहिँ छाय् न्हिला हल, हानं चाहिँ छाय् ख्वयाहयागु धकाः चाहिँ नि न्यनीगु अवस्थाय् चाहिँ नि, उगु अवस्थाय् व च्वलय् धाइ कि, जिं चाहिँ थुकिया उत्तर आः जिं बी मखु, छिमि गुरुया न्ह्यःने जितः यंकि, अले छिमिसं व प्रश्न जिके न्यँ, अले हानं जिं उत्तर बी धकाः चाहिँ नि, जवाफ बी धकाः चाहिँ नि धाइगु जुयाच्वन ला। धाइगु अवस्थाय् चाहिँ नि व च्वलय्‌त चाहिँ नि यंकाः ला, व ब्राह्मणयाथाय् यंकेगु जुयाच्वन। यंकेगु अवस्थाय् चाहिँ नि व शिष्यपिन्सं चाहिँ व च्वलय् चाहिँ न्यनीगु जुयाच्वन ला। न्हापा चाहिँ न्हाचः चाहिँ नि छकः न्हिला हल, छकः ख्वया हल, व छाय् खः धकाः चाहिँ नि न्यनीगु अवस्थाय् चाहिँ नि व च्वलय् चाहिँ धाइ कि, जि न्हिलुगु कारण छु ला यो वखतय्, जि चाहिँ नि थौंया दिनय् चाहिँ जिं याःगु पाप कर्म जि मुक्त जुइगु अवस्था ला। जि न्हापा न्हापा जन्मय् जिं थथे चाहिँ नि बलि ला, छम्ह च्वलय् चाहिँ जिं चाहिँ नि बलि चढे याना वयागु दु। जिं चाहिँ 489 चाहिँ नि जन्म तक चाहिँ जिगु छ्यं चाहिँ नि जिं ध्यंका वये धुन ला। आः थौं चाहिँ नि जिगु 500 जन्म ला, पटक चाहिँ नि जिगु पूर्ण जुइगु ला, जिगु चाहिँ नि बलि चढे यायेगु दिं खः। अय्‌जुया जिं याःगु पाप कर्म जि थौं चाहिँ नि मुक्त जुइगु अवस्था खः। अय्‌जुया चाहिँ नि जि खुसी जुइगु खः, लय्‌तायाना जि चाहिँ नि न्हिलुगु खः धकाः चाहिँ नि व च्वलय् चाहिँ नि जवाफ ब्यूगु जुयाच्वन। अले छाय् जि ख्वयागु धइगु बखतय् जिं चाहिँ न्हापा थथे छम्ह च्वलय् चाहिँ जिं चाहिँ बलिदान बियाः जिं 500 जन्म तक चाहिँ जिगु छ्यं जिं ध्यंका वये माल। उथें तुं आः थौं जितः व ब्राह्मणं चाहिँ नि जिगु छ्यं ध्यनीगु अवस्थाय्, जितः बलि बीगु अवस्थाय् उकिया पाप विपाक स्वरूप चाहिँ नि व ब्राह्मणया नं जन्म जन्म पतिकं चाहिँ नि उइ छ्यं ध्यंका च्वनेमाली ला। उथें तुं बलि चढे याका च्वनेमाली। अय्‌जुया थ्व हे दुःखयात खनाः ला, व नं आः व ब्राह्मण नं आः सिना वनाः चाहिँ नि थथे दुःख भोगे याइ धइगु थ्व दुःखयात खनाः चाहिँ जि थथे ख्वयागु खः धकाः चाहिँ नि, दुःख तायेगु खः धकाः चाहिँ नि व च्वलय् चाहिँ नि धाःगु जुयाच्वन। अले थ्व खँ न्यनाः चाहिँ नि ब्राह्मण तसकं हे झसंक वनी जुयाच्वन ला। जिं चाहिँ नि धन्य धन्य ला, जिं चाहिँ नि तःधंगु हे पाप कर्म जिं चाहिँ नि यायेत्यंगु खः। तर आवंनिसें जिं चाहिँ नि थथे बलि बीगु जिं याये मखु। उथें तुं छन्त नं जिं चाहिँ नि छन्त अभय दान बी ला, छन्त जिं स्याये मखु, छन्त चाहिँ नि अभय दान बी धकाः चाहिँ नि उत च्वलय्‌त चाहिँ नि त्वःता छ्वःगु जुयाच्वन। त्वःता छ्वःसां नं छु धाल धइगु बखतय् जितः छलपोलपिन्सं त्वःता छ्वःसां नं, उथें जितः चाहिँ नि सुरक्षा ब्यूसां नं, थौं जि न्ह्याथनासां जिगु मृत्यु जुइ हे जुइ ला। छलपोलपिन्सं ब्यूगु सुरक्षा धइगु तसकं हे कम ला। अभय दान ब्यू नि ला, स्याये मखु धयाः अभय दान ब्यू। व च्वलय् चाहिँ छु धाइ बखतय् छलपोलपिन्सं ब्यूगु व सुरक्षा धइगु जितः तसकं हे कम। तर जिं याना वयागु पाप उस्यां तःधं ला। अय्‌जुया थ्व पापं चाहिँ नि जि थौं बचय् जुइ फइ मखु धकाः चाहिँ नि धाःगु जुयाच्वन। अय्‌सां छन्त जिं अभय दान बी, छ मं दुथाय् वनाः चाहिँ नि मं दुथाय् वंसां ज्यू धकाः चाहिँ उत चाहिँ नि त्वःता छ्वःगु जुयाच्वन ला। थथे वनाच्वंगु अवस्थाय् व च्वलय् चाहिँ नि छगू थासय् ला, भतिचा पहाड थाय् लिक्क वनाः चाहिँ नि घाँय् नयाच्वनीगु अवस्थाय् चाहिँ नि उबलय् चाहिँ नि तःधंगु ला चट्टान वयाः चाहिँ नि छगू ल्वहंतय् लाइगु जुयाच्वन ला। व चट्टान ल्वहंतय् लानाः चाहिँ नि ल्वहं फुटे जुयाः टुक्रा चाहिँ वयाः चाहिँ व च्वलय्‌तय् गःपय् टुक्रा जुइगु जुयाच्वन ला। व अनुसारं स्वयावन धाःसा व छम्ह च्वलय्‌तय्‌त स्यानावःगु कारणं चाहिँ नि उयो 500 जन्म तक चाहिँ नि थःगु छ्यं चाहिँ नि गःपः ध्यंकाच्वनेमाःगु जुयाच्वन ला। व अनुसारं स्वयावन धाःसा झीसं छु यायेमाल धइगु बखतय् थुगु प्रकारं ला झीसं छु कर्म याःगु खः उकिया विपाक धइगु वयाच्वनी ला। गुलिं गुलिं थुगु जन्मय् नं वये फु, डिट्ठ धम्म वेदनी रूपं, उथें तुं मेगु जन्मय् नं वये फु, उथें तुं न्ह्यागुसां जन्मय्‌सां उकिया विपाक धइगु वये फु ला। अय्‌जुया थ्व पाप कर्म बचय् जुइत धइगु तसकं हे थाकु ला। झीपिं चाहिँ नि थ्व पाप कर्म व विपाकं झीपिं बचय् जुइ धयाः झीपिं समुद्रय् दथुइ च्वनाच्वंसां नं झीपिं बचय् जुइ फइ मखु ला। उथें तुं झीपिं पहाडय् ला, झीपिं पहाडय् तुपाय् च्वनाच्वंसां नं ला, च्वकाय् च्वनाच्वंसां नं व पापं बचय् जुइ फइ मखु ला। उथें तुं पापं बचय् जुइ धयाः झीपिं गुफाय् च्वनाच्वंसां नं झीपिं चाहिँ नि बचय् जुइ फइ मला। थःम्हं याःगु पापया विपाक भोग धइगु झीसं हनेमालाच्वनी। थथे पापया विपाक हनेमालीगु अवस्थाय् झीत सुख जुइ कि दुःख जुइ? दुःख जुइ ला। अय्‌जुयाः झीसं थथे थःत दुःख जुइगु पाप कर्म धइगु झीसं गुबलें नं जक याये मज्यू धकाः भगवान बुद्धं चाहिँ नि कना बिज्याःगु जुयाच्वन। सब्ब पापस्स अकरणं धकाः सकल पापं झीपिं मुक्त जुइमाः। अथे तुं हत्या हिंसां नं झीपिं मुक्त जुइमाः। विशेषं झीसं न्हाचः छलपोलपिन्सं शील ब्वना बिज्यात ला, पाणातिपाता वेरमणि धइगु। व पाणातिपाता वेरमणि धइगु छु खः? जि चाहिँ नि सुइत नं हत्या हिंसा स्यायेगु पालेगु याये मखु धइगु नियम। अय्‌जुयाः थ्व चाहिँ नि झीसं सकस्यां नं अवश्य नं पालन यायेमाःगु नियम ला। पञ्चशीलय् स्वयावन धाःसा न्यागू प्रकार नियम धकाः दु ला। झी मानवताया लागि पालन यायेमाःगु व नियम। थथे झीसं व नियमयात झीसं पालन याइगु अवस्थाय् झीपिं चाहिँ नि अधर्मय् लाः वनी मखु ला। गुबलय् चाहिँ नि व नियम झीसं कानुनयात तोडे याइ, स्यंकी, उबलय् चाहिँ झीपिं गन लाः वनी? पाप कर्मय् चाहिँ नि लाः वनीगु जुयाच्वन। अनुसारं झीसं शील नियमयात झीसं बांलाक पालन यायेमाःगु जुयाच्वन। अथे तुं झीपिं बांलाःथाय् जन्म काः वनेत ला। झीपिं देवलोकय्, ब्रह्मलोकय्, अथे तुं थ्व दुःखं तरे जुइत धइगु झीसं याःगु कर्म चाहिँ नि हेतु जुयाच्वनी ला। अथे तुं थ्व मनुष्य जीवन धइगु एयरपोर्ट समान ला। मनुष्य जीवन धइगु छु खः? एयरपोर्ट समान जुयाच्वनी। झीसं विदेशय् वनेमाःसा झीपिं गन वनेमाः? एयरपोर्ट जुयाः वनेमाः ला। अथे तुं थ्व मनुष्य लोक धइगु नं एयरपोर्ट समान ला। झीपिं गन वनीगु खः, अन वनेत झीसं ज्याखँ याना यंकल धाःसा झीपिं व थासय् थ्यंके फु ला। झी चाहिँ नि नरक लोकय् वनीगु, दुर्गति वनीगु धकाः व अनुसारं झीसं हत्या हिंसा यानाः, अथे तुं मभिंगु ज्या यानाः, पाप कर्मय् लगे जुयाः, अथे तुं अपराधय् लगे जुयाः झीसं व अनुसार ज्या याना यंकल धाःसा झीपिं गन थ्यं वनी? झीपिं चाहिँ नि दुर्गति, नरक लोकय् चाहिँ नि थ्यं वनीगु जुयाच्वन। अथे तुं झीसं चाहिँ नि, झी चाहिँ स्वर्ग लोकय् वनीगु, अथे तुं बांलाःथाय् जन्म काः वनीगु, सुगति लोकय् वनी धकाः झीसं बिचाः यानाः व अनुसारं झीसं ज्या याना यंकल धाःसा पाप कर्म मुक्त जुयाः, अथे तुं धर्म कर्मय् झीपिं लगे जुयाः, संलग्न जुयाः, अथे तुं थःत नं, कर्पिन्त नं, सकसित नं भिं जुइगु ज्याखँ यानाः, अथे तुं उपकार यानाः, सेवा यानाः झीसं धार्मिक रूपं झीसं जीवन बिते याना वन धाःसा उकिया फलस्वरूप झीपिं देवलोकय् नं झीपिं चाहिँ नि थ्यंकाः वनेत फुगु जुयाच्वन। अथे नं झीसं चाहिँ नि ध्यान अभ्यास याइगु अवस्थाय् ला, समथ कथं झीसं विपश्यना कथं झीसं ध्यान अभ्यास याइगु अवस्थाय् झीपिं ध्यान चित्तं मृत्यु जुयावन धाःसा ब्रह्मलोकय् नं झीपिं जन्म काः वने फु। अथे तुं झीसं थ्व मनुष्य जन्मय् च्वनाच्वनीगु अवस्थाय् झीसं झीगु मनय् दुगु लोभ, द्वेष, मोह, मान, अभिमान, घमण्ड, रिस, राग ला, अय्‌यात झीसं चाहिँ नि क्लेश धर्मयात झीसं परिपूर्ण रूपं झीसं मदय्‌का छ्वये फत धाःसा, अथे तुं क्लेश धर्मयात झीसं चाहिँ नि, झीसं चाहिँ फुक्कं हला चाहिँ नि मदय्‌का छ्वये फत धाःसा झीपिं थ्व हे जन्मय् झीसं निर्वाण ज्ञान नं लाभ याना काये फइगु जुयाच्वन। अय्‌जुया झीपिं गन वनीगु खः ला? स्वर्गय् वनीगु कि, नरकय् वनीगु कि, ब्रह्मलोकय् वनीगु कि, दुःखं मुक्त जुइगु धइगु थ्व सुया ल्हातय् खः? थःथः हे ल्हातय् ला। अय्‌जुया झीत चाहिँ सुनानं नरकय् छ्वये नं फइ मखु, अथे नं सुनानं देवलोकय् छ्वये फइ मखु ला। थःथःम्हं याःगु कर्म अनुसारं, ज्या अनुसारं, ज्याखँ अनुसारं हे झीपिं चाहिँ नि बांलाःथाय् जन्म काः वनी कि बांमलाःथाय् जन्म काः वनी धइगु थ्व चाहिँ नि निर्णय जुइगु जुयाच्वन। अय्‌जुया थुलि धकाः जिगु धर्म उपदेश थन हे क्वचाय्‌का छ्वये। थथे धर्म उपदेश न्यनादीपिं झी सकल उपासक उपासिकापिन्त भिं जुइमा, कल्याण जुइमा, दुःख मदयेमा, अथे तुं सुखपूर्वक आनन्दपूर्वक जीवन बिते याना वनेत थ्व धर्म उपदेश हेतु जुइमा। अथे नं छन्हु दिनय् थ्व संसार दुःखं तरे जुयाच्वंगु निर्वाण ज्ञान लाभ याना कायेत थ्व पुण्य हेतु जुइमा धइगु मत तयाः जिगु उपदेश थन हे क्वचाय्‌का छ्वये। साधु, साधु। सम्पयोगो दुःखो। Supported by Shri सुमंगल बौद्ध संघया भूपू नायः हनेबहःम्ह जिमि जहान दिवंगत बहादुर शाक्यया स्मृति मय्‌जु तारादेवी शाक्य सपरिवार, होटल गुडविल कनिवाः यल। हनेबहःम्ह जिमि जहान दिवंगत पद्मराज शाक्यया लुमन्ति मय्‌जु हिरादेवी शाक्य, बौद्ध चुच्चपाटी येँ। भाजु तीर्थरत्न बज्राचार्य, मय्जु अमिता बज्राचार्य सपरिवार वनबाहाः यल। जिमि यःम्ह दिवंगत सुपुत्र राजेन्द्र शाक्यया लुमन्ति निर्वाण कामना यासें रत्नकाजी शाक्य, चमेली शाक्य, झातपोल तःजाःफः यल। मय्जु शान्ति डंगोल सपरिवार डल्लु येँ। मय्जु सजला डंगोल टेकु येँ। दिलराज शाक्य, चम्पानानी शाक्य, लुजः ज्यासः पसः ठमेल व पुल्चोक। ज्योतिरत्न बज्राचार्य, रोशनी बज्राचार्य, स्वर्ण भण्डार हेटौँडा। हनेबहःम्ह हिरण्यवर्ण महाविहार क्वाःबाःया दशपारमिता आजु रत्नवज्र बज्राचार्य नापं तिरिमय्जुपिं गणेशमाया बज्राचार्य, नानीमय्जु बज्राचार्य सपरिवार न्याखाचोक यल। हनेबहःम्ह दिवंगत बाः चेतिकीधर बज्राचार्य व मां रत्नमाया बज्राचार्यया गुणानुस्मरण यासें भाजु गंगाधर बज्राचार्य व मय्जु चैत्यशोभा बज्राचार्य सपरिवार कुमारीपाटी यल। सकल प्राणीया सुगतिया कामना यासें न्हुच्छेमान महर्जन, नानीमाया महर्जन सपरिवार दुपा त्वाः यल। दिवंगत जहान धनबहादुर मानन्धरया निर्वाण कामना यासें मय्जु तारा मानन्धर सपरिवार लगंख्यः। सम्पयोगो दुक्खो। स्वयादिल श्रद्धेय भिक्षु स्वयम्पाखें मतक भट्ट जातकया आधारय् कर्म व कर्मफलया विषयलय् धर्मदेशना। वसपोलयात यक्व यक्व साधुवाद देछायाच्वना। अथे थुगु ज्याझ्वः स्वयादीम्ह छितः नं यक्व यक्व सुभाय् बिसें प्रतिक्रिया छ्वयाहयादी धकाः भलसा कयाच्वना। बुद्ध धर्म व संघया अनुभावं सकल सत्त्व प्राणीपिं सुखी जुइमा, दीर्घायु जुइमा, भय अन्तराय आपत विपतं मुक्त जुइमा, नापं जाति जरा व्याधि मरणं भवसंसार चक्रपाखें मुक्त जुयाः निर्वाण लाभ याना काये फयेमा धइगु मैत्री कामना यासें जि दुर्गालक्ष्मी शाक्य नं थुगु ज्याझ्वःपाखें बाय्, सुभाय्, भवतु सब्ब मंगलं। दुक्खं अरियसच्चं जातिपि दुक्खा जरापि दुक्खा अप्पियेहि सम्पयोगो दुक्खो।